जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक नया व्लॉग मा। तो संगवारी हो, आप मन कहत होहू कइसे परेतिन कस दिखत हे। तो देखा संगवारी हो, मोर बाल पूरा झाड़ू के जैसे हो गए हे। तो आज अपन बाल में मैं करहूँ हेयर कलर। ये देखो पूरा भूरा भूरा दिखत हे। बहुत दिन हो गए मोर हेयर कलर नहीं करे हूँ अपन बाल में। तो ये वाले हरे संगवारी हो, गार्नियर कलर नेचुरल्स के। तो एला मैं लगाहूँ अपन बाल में। तो चला अपन बने रहे वीडियो में। पहले देखथन का। ये हरे ग्लव्स। क्रीम, ये मिला के कंडीशनर, तो ये सब मिक्स करना है सब ला। त मैं सब मिक्स करत हूँ संगवारी हो, प्लास्टिक के कटोरी नहीं है तो प्लास्टिक के प्लेट में। तो ये सब ला मैं ह मिक्स करत हूँ संगवारी हो। ये ह निकलबे नहीं करत रहिस, आधा निकलिस, ओखर बाद ग्लव्स मोर बनत नहीं रहिस हवय, तो फिर मैं हाथे में लगावत हूँ। वो ढंग से निकलबे नहीं करिस पूरा कलर ह एमा। एला मैं पहली बार यूज करी हूँ। तो एला मैं मस्त मिला मिला के लगात हूँ संगवारी हो, दोनों हाथ में अपन। ग्लव्स नहीं लगाए, निकाल दे हूँ, मोला अच्छा नहीं लगत रहिस त। फिर शीशा में देखत रही, फिर मैं वीडियो में आत रही, मतलब कैमरा में। तो आप मन अपन बाल म कौन से हेयर कलर करथा संगवारी हो, कमेंट करके जरूर से बताहू। एक पर लग गए तो एक पर ओला जूड़ा बना ले, अब एक पर दूसरा पर लगात हूँ। जेला तीन बार यूज करना रहिस, ओला मैं एके बार करे हूँ, वो भी पूरा नहीं लगिस मोर बाल म। तो मोर बाल में लग गए संगवारी हो कलर। अब एला धोए के बाद मैं देखाहूँ आप मन ला। तो चलो आप मन बने रहो वीडियो में। अउ एमे देखो संगवारी हो, इखर दुनों बहिनी के मया ला। मोर बेटी ह अपन छोटे बहिनी के मा देखा कंघी करत हे, त कतका खुश होवत हे दुनों कोई, बस सामने सामने बस ला करत कंघी ह। का करत ह नोनी? कंघी कोरत हच? तोला आ जाथे हो? हाँ। तो डिजाइन वाले बनात हच? बने रहो वीडियो मा। हाँ। ले जल्दी बना। हाँ। तो ए रहे संगवारी हो मोर बाल के लुक। ये देखा, सुखाए के बाद धोए हँव मैं ह, आधा एक घंटा रखे हँव। अब बरगंडी कलर तो नहीं दिखत हे, थोड़ा बहुत दिखत हे, धूप म भले चमकही ह, लेकिन बाल एकदम सॉफ्ट सिल्की लगत हे। अभी शैम्पू भी नहीं धोया मैं ह, पानी बस म धोए हँव। तो कैसे लगत हे आप मन ला, कमेंट करके जरूर से बताहू। अभी हो गए रात के समय और मैं बनात हूँ खाना संगवारी हो। सब्जी बनात हूँ अभी कुंदरू, करेला और चना दार के। तो आज के मोर छोटे मोटे सी वीडियो आप मन ला कैसे लगिस हे संगवारी हो? अच्छा लगिस होही मोर वीडियो हो त मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दहू और मोर वीडियो ला पूरा देखहू संगवारी हो। आज की वीडियो इसने छोटे मोटे से रहिस हे।